नमस्कार बंधुरा सीमार रान्नाघरे आपनादेर सकलके स्वागत जानाई। बंधुरा आज आमी एकटा स्नैक्सेर रेसिपि निये आसछि फिश काकलेट। काकलेट खेते अनेकेई पछंद करे। एकेबारे दोकानेर मतो काकलेट खूब सहजेई बाड़ीते बानिये नेওয়া যায় और खेतेও किन्तु खूब टेस्टी हय। आशा करी आपनादेर भालो लागबे। आमार चैनल एखोनो सबस्क्राइब करा ना थाकले चैनलटा सबस्क्राइब करार जोन्नो अनुरोध रइल। ताहले बंधुरा शुरू करा जाक आजकेर रेसिपि। प्रथमे उनुने एकटा कड़ाई बसिए 300 ml जल दिलाम। जलटा गरम हये गेछे। एबार हाफ चा चामच नुन दिलाम, हाफ चा चामच आदा रसुन बाटा दिलाम, दुटो कातला माछेर पिस दिलाम। एबार 4-5 मिनट धरे फुटते देब। एबार माछगुलो सिद्ध हये गेछे। एबार जल थेके तुले निलाम। एकटा पात्रे ठंडा होते देब। एबार माछगुलो ठंडा हये गेछे। एबार माछेर छाल एबं काटागुलो बेছে नेब एभाবে। काटा छाड़ानो हये गेछे। एबार माछेर जल चेपे बेर करे देब। एबार उनुने एकटा कड़ाई बसिए भालो करे गरम होले 2 टेबिल चामच सरिषार तेल दिलाम, 1 चा चामच आदा रसुन कुचि दिलाम। एखाने आमी आदा रसुन बेटे दिलाम ना, कुचिएई दिलाम। दुटो काँचा लंका कुचि दिलाम, दुटो मीडियम साइजेर पेঁয়াজ मिहि करे कुचिए नेওয়া दिए दिलाम। एबार एगुलो भालो करे भेजे नेब। एगुलो भाजा हये गेछे। एबार एर मध्य हाफ चा चामच लाल लंकार गुड़ा दिलाम। झालटा अवश्यई आपनादेर पछंद मतो दिबेन। हाफ चा चामच हलुद गुड़ा दिलाम, हाफ चा चामच जिरा गुड़ा दिलाम, हाफ चा चामच धने गुड़ा दिलाम। एबार हाफ चा चामच गरम मशलार गुड़ा दिलाम। एबार एकटू नेड़े चेड़े एबार काटा छाड़ानो माछगुलो दिए दिलाम। एबार मशलार साथे माछगुलोके एकटू भेजे नेब। भाजा हये गेछे। भालो करे मेशानोर पर दुटो मीडियम साइजेर आलू सेদ্ধ करे निয়েছি। एबार सेई सेদ্ধ करा आलू एभाবে हाथ दिए भेंगे गुঁড়া করে दिलाम। स्वाद मतो नुन दिलाम। एबार भालो करे नेड़े चेड़े मिशिए दिलाम। एबार किछुटा धने पाता कुचि दिलाम। एबार भालो करे नेड़े चेड़े मिशिए दिलाम। एबार उनुनेर आँच बंध करे दिलाम। एबार एकटा थालाय निये ठंडा होते देब। एबार एखाने आमी 100 ग्राम बिस्कुट गुঁড়া निয়েছি। एर मध्य हाफ चा चामच नुन दिलाम, हाफ चा चामच गोलमरिचेर गुঁড়া दिलाम। एबार भालो करे मिशिए नेब। एबार एकटा पात्रे 100 ग्राम मयदा दिलाम,
হাফ চা চামচ নুন দিলাম, হাফ চা চামচ গোলমরিচের গুঁড়া দিলাম। এবার অল্প জল দিয়ে গুলিয়ে নেব। এভাবে আপনারা চাইলে ময়দার মিশ্রণের মধ্যে ডিমও দিতে পারেন। আমি ডিম দিলাম না, ডিম দিলে তেলটা গেজা উঠে যায়, তাই আমি ডিম দিলাম না। এবার মাছের পুরটা ঠান্ডা হয়ে গেছে। এবার এগুলো ভালো করে হাত দিয়ে এভাবে মিশিয়ে নিয়ে এরকমভাবে শেপ দিয়ে বানিয়ে নেব। এই একইভাবে সবগুলো কাটলেট বানিয়ে নেব। আমার সবগুলো কাটলেট বানানো হয়ে গেছে। এবার একটা কাটলেট এভাবে ময়দার ব্যাটারের মধ্যে কোট করে নিয়ে এবার বিস্কুট গুঁড়ায় দিয়ে ভালো করে কোট করে নেব। আমি এগুলো ডবল কোট করে নিলাম। এই একইভাবে সবগুলো কাটলেট কোট করে নেব। এবার উনুনে একটা কড়াই বসিয়ে ভালো করে গরম হলে এর মধ্যে পর্যাপ্ত পরিমাণে সাদা তেল দিলাম। তেলটা গরম হলে এর মধ্যে কাটলেটগুলো দিয়ে দিলাম। এবার উনুনের আঁচ কম করে দিয়ে ভাজতে হবে। এভাবে উল্টে পাল্টে লাল লাল করে ভেজে নেব। এগুলো ভাজা হয়ে গেছে। তুলে নিলাম। এই একইভাবে সবগুলো কাটলেট ভেজে নেব। এবার আমার সবগুলো কাটলেট ভাজা হয়ে গেছে। এবার গরম গরম চায়ের সাথে বা স্যালাডের সাথে বা কাসুন্দির সাথে পরিবেশন করার জন্য একেবারে রেডি। বন্ধুরা, আজকের এই রেসিপিটা কেমন লাগলো জানাবেন। আর ভালো লাগলে লাইক, শেয়ার, কমেন্ট করতে ভুলবেন না। বন্ধুরা, আজ এই পর্যন্তই। আবার দেখা হচ্ছে পরের এক নতুন ভিডিওতে। ভালো থাকবেন।